नाज़रीन चिकन हांडी को मैंने डिश आउट कर दिया है। माशाल्लाह माशाल्लाह इसका लुक भी ज़बरदस्त है। नाज़रीन ये खाने में भी बिल्कुल ज़बरदस्त है। आपको फिर खाने के लिए इंशाल्लाह बाहर जाने की ज़रूरत नहीं होगी। ये आपको और आपके बच्चों को और घर वालों को इंशाल्लाह बहुत पसंद आएगी। नाज़रीन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम नाज़रीन सबसे पहले दरूद सलाम अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि वसल्लम। नाज़रीन आप भी एक दफ़ा दरूद पाक पढ़ लें। आज इंशाअल्लाह हम बनाएंगे रेस्टोरेंट स्टाइल चिकन हांडी। इंशाअल्लाह ये एक बेहतरीन रेसिपी होगी इंशाअल्लाह, और आपको इस तरह चिकन पकाकर इंशाअल्लाह बहुत अच्छा लगेगा। इसके लिए नाज़रीन मैंने लिया है 800 ग्राम चिकन। ठीक है नाज़रीन, इसको अच्छी तरीके से मैंने साफ़ किया है। नाज़रीन हांडी में मैंने लिया है 200 ग्राम घी को मैंने गरम कर दिया है। अब इसमें नाज़रीन हम ये चिकन जो है ये इसमें हम डालेंगे। इंशाअल्लाह नाज़रीन इस तरह आप चिकन हांडी बनाएंगे तो इंशाअल्लाह आपको मज़ा आएगा चिकन खाने का। इसमें अभी मैंने बिल्कुल कोई पानी वगैरह नहीं डाला। इसका जो थोड़ा सा पानी था वो भी मैंने इसमें से निकाल दिया है। ये अपना पानी छोड़ेगा इंशाअल्लाह। घी इसमें थोड़ा सा आप ज़्यादा रखें नाज़रीन, ताकि ये इसमें अच्छे तरीके से पक जाए। इसका घी कहीं ज़ाया नहीं होता। इसको फिर आप इसमें से निकाल के किसी सब्ज़ी वगैरह में किसी चीज़ में डालेंगे तो वो भी इंशाअल्लाह आपका टेस्टी बनेगा, क्योंकि इसमें चिकन का घी में चिकन का टेस्ट आ जाता है। इसको नाज़रीन इस घी में हम थोड़ा सा फ्राई करेंगे 4-5 मिनट के लिए। इसमें इसका कलर चेंज हो जाए इंशाअल्लाह। बीच में से नाज़रीन मैं कैमरा ऑफ करूँगा ताकि वीडियो ज़्यादा लंबी न हो और ज़रूरी टिप्स आप तक पहुँच जाए इंशाअल्लाह। तकरीबन 5-6 मिनट हो गए हैं। चिकन हमारा फ्राई हो चुका है। अब इसमें नाज़रीन हम डालेंगे 1 टेबल स्पून अदरक लहसुन का पेस्ट और इसको हम मिक्स करेंगे। चिकन को थोड़ा सा मैंने नाज़रीन फ्राई किया है, ये अभी पका नहीं है। ठीक है नाज़रीन, लेकिन यह है कि इसमें मैंने पानी बिल्कुल नहीं डाला। ये मैंने सिर्फ घी में जो है ना अभी इसमें डाला था, और जो इसमें इस चिकन का अपना पानी है वो इसमें इसने छोड़ दिया है। अब नाज़रीन इसमें मैं डालूँगा 4 अदद टमाटर को नाज़रीन मैंने छीला हुआ है और बारीक काटा है। इसको हम मिक्स करेंगे। साथ ही हम इसमें डालेंगे 1 टीस्पून ये नमक मैंने इसमें डाल दिया। नाज़रीन आप अपने टेस्ट के मुताबिक नाज़रीन नमक जो है वो कम ज़्यादा कर सकती हैं। आप जब भी नमक डालें नाज़रीन इसमें थोड़ा सा नमक हल्का हाथ रखें, क्योंकि कम का इलाज है, ज़्यादा का फिर इलाज नहीं है। इसके ऊपर नाज़रीन मैं ढक्कन रख लूँगा ताकि टमाटर हमारे अच्छी तरीके से पक जाए और नरम हो जाए। ठीक है नाज़रीन अब इस दौरान हम ये मसाला जात आप नोट कर लें नाज़रीन। ये 1 टीस्पून हल्दी है, 1 टीस्पून नाज़रीन काला मिर्च पाउडर है, 1 टीस्पून ज़ीरा है कूटा हुआ, 1 टेबल स्पून नाज़रीन ये है खुश्क धनिया, 1 टीस्पून गरम मसाला पाउडर है नाज़रीन, और ये 1 टीस्पून सुर्ख मिर्च पाउडर है। नाज़रीन ये मसाला जात मैं दही में मिक्स करके एक साइड पर रखूँगा इंशाअल्लाह। इसको फिर हम बाद में यूज़ करेंगे। नाज़रीन टमाटर हमारे अच्छे तरीके से पक गए हैं। चिकन भी हमारा इंशाअल्लाह काफ़ी हद तक पक चुका है। अब नाज़रीन इसमें हम ये जो दही में मैंने मसाले मिक्स किए थे
اس کو اپنا ٹائم مل گیا ہے، یہ اب اس میں ہم ڈالیں گے۔ اور ناظرین جب بھی آپ دہی ڈال دیں یا جس طرح اب میں نے دہی میں مسالے مکس کیے ہیں، آنچ کو آپ تیز کریں گے اور اس کو فوراً جو ہے اس کو آپ نے مکس کرتے رہنا ہے تاکہ دہی جو ہے وہ پک نہ جائے اور جو آپ کا جو سالن ہو اس کا ٹیسٹ خراب نہ ہو جائے۔ دوسری بات یہ ہے ناظرین، ٹماٹر آپ جب بھی یوز کریں ٹماٹر کو چھیلا کریں، اس کا چھلکا جو ہے وہ صحت کے لیے نقصان دہ ہے۔ اس طرح ناظرین اس کو ہم تھوڑا تھوڑا مکس کرتے رہیں گے جس میں بوائل آ جائے۔ ناظرین بوائل آنے کے بعد انشاءاللہ اس میں کوئی رسک پھر نہیں ہوتا دہی کے پکنے کا۔ اس کی ہم ناظرین اچھی طریقے سے بنائی کریں گے۔ ناظرین چکن ہانڈی تو آپ نے پہلے بھی بنایا ہوگا، انشاءاللہ اس طرح بھی آپ میری ریسیپی کو فالو کر کے بنائیں۔ ہانڈی کے اپنے فائدے ہیں ناظرین، تو ہانڈی میں آپ چکن بنائیں گے ایک تو اس کا ٹیسٹ زبردست ہوگا، ہانڈی کے اپنے فائدے ہیں، صحت کے لیے بہترین ہے۔ ناظرین ہانڈی کو اچھی طریقے سے یوز کرنے اور اس کو سیف رکھنے کے لیے میں نے ایک ویڈیو اپلوڈ کی ہوئی ہے ناظرین، وہ اینڈ سکرین پر میں لگا دوں گا، اس کو آپ ضرور واچ کریں۔ انشاءاللہ آپ کی ہانڈی جو ہے اس کی لائف زیادہ ہوگی اور آپ ہانڈی کو کس طرح یوز کریں گے۔ چکن کی بنائی بہترین ہو چکی ہے، چکن ہمارا تیار ہے۔ بیچ میں سے ناظرین میں کیمرہ آف کر دیتا ہوں تاکہ ویڈیو زیادہ لمبی نہ ہو اور ضروری ٹپس آپ تک پہنچ جائے۔ ناظرین اس کو فائنل لک کے لیے میں ڈش آؤٹ کرتا ہوں، پھر آپ کو دکھاؤں گا انشاءاللہ۔ ناظرین چکن ہانڈی کو میں نے ڈش آؤٹ کر دیا ہے، ماشاءاللہ اس کا لک بھی زبردست ہے ناظرین، یہ کھانے میں بھی بالکل زبردست ہے۔ اس کو ناظرین آپ انشاءاللہ پکائیں گے اسی طرح چکن ہانڈی کو، آپ کو پھر کھانے کے لیے انشاءاللہ باہر جانے کی ضرورت نہیں ہوگی۔ ناظرین یہ بہترین ریسیپی ہے، اس کو آپ ضرور ٹرائی کریں، انشاءاللہ یہ آپ کو اور آپ کے بچوں کو اور گھر والوں کو انشاءاللہ بہت پسند آئے گی۔ ناظرین ریسیپی پسند آئے تو کائنڈلی اس کو لائک کریں، اپنے دوستوں اور رشتہ داروں کے ساتھ ناظرین ریسیپی کو شیئر کریں تاکہ وہ بھی مستفید ہو، اور ناظرین پلیز چینل کو سبسکرائب کریں تاکہ ہمارے آنے والے ویڈیوز آپ کو فری میں ملتی رہے اور ہماری بھی حوصلہ افزائی ہو۔ اپنی دعاؤں میں یاد رکھیں۔ بہت شکریہ۔ السلام علیکم ناظرین۔